कदें कदालें दे डोगरी ब्लॉग च तुं'दे सारें दा में मता मता मल्हार करनी आं। ते अज्ज बड़ा गै भागला दिन हा, खुशी आह्ला दिन हा, ते में सोचेआ कि तुं'दे सभनें कन्नै बी सांझा कीता जा। अज्ज में वैभव लक्ष्मी मां दे बर्त रक्खे हे ते अज्ज ओह्दा मोख यानी उद्यापन हा। आखदे न कि मां वैभव लक्ष्मी ऐश्वर्य, वैभव, सुख संपदा दिंदी ऐ। ते इ'यां गै अगर कोई बी दिलै च कामना रक्खे, तुस संकल्प लेइयै 5, 7, 11, 21, जिन्नी बी तुं'दी मर्जी ऐ, सामर्थ ऐ, तुस उन्ने बर्त रक्खी सकदे ओ। ते जेल्लै तुं'दी कामना पूरी होई जाए, ते ओह्दे बाद ओह्दा मोख करना, यानी उद्यापन करना बड़ा गै जरूरी ऐ। उद्यापन दी विधि बी बड़ी गै सरल होंदी ऐ। एह्दे च तुसें कुछ ज़्यादा नेईं करना होंदा ऐ। साफ चौकी पर मां गी बिराजियै, लाल फुल्ल मां गी बड़े पसंद होंदे न, ते लाल फुल्लें कन्नै मां दा श्रृंगार करियै, जो नार्मल पूजा दी विधि होंदी ऐ, उस्सै विधि कन्नै तुस अपना ओह् मोख आह्ले दिन आपूं गै कथा करियै, मां आस्तै कोई प्रशाद जि'यां खीर बनाइयै, भोग लाइयै ते जिन्ना तुं'दा सामर्थ ऐ, इ'यां ते आखदे न जिन्ने तुसें बर्त कीते दे ओ, उन्ने तुसेंगी कंजकां जां सोआनियां सद्दियै उ'नेंगी भोजन कराना चाहिदा ऐ। पर अगर उन्ना तुं'दे सामर्थ नेईं हो, 5, 11, 21, 7, जिन्नी बी तुस कंजकां जां फिर सोआनियां बलाइयै उ'नेंगी घर तुस भोजन, अगर तुं'दा सामर्थ ऐ, खलाई सकदे ओ। जे भोजन नेईं खलाना चांह्दे ओ ते तुस खीर दा भोग लाइयै बी ओह् खीर बी उं'दे बिच बंडी सकदे ओ। जेल्लै घर कंजकां जां सुहागनां जो बी तुसें सद्दी दियां होन, ओह् आई जान ते उं'दा तिलक जरूर संदूर कन्नै करियै उ'नेंगी यथाशक्ति जो तुस खलाना चांह्दे ओ भोग दा, ओह् उ'नेंगी खलाइयै। ते आखदे न, एह् जो वैभव लक्ष्मी माता दी कथा दी कताबां होंदियां न, आनलाइन बी थ्होई जंदियां न ते मार्केट च बी थ्होई जंदियां न, बजारें च, ओह् तुस इ'नेंगी जरूर देओ। कन्नै सुहाग दा समान देना चाहिदा ऐ, ओह् बी तुस अपनी श्रद्धा अनुसार देई सकदे ओ। ते कन्नै खीर जो तुसें बनाई दी होऐ जां फिर भोजन, एह्दे च दक्षिणा नेईं दित्ती जंदी ऐ, 1 रपेऽ दा सिक्का जरूर कन्नै लाना चाहिदा ऐ। ते अज्ज मेरी कामना बी पूरी होई ही। में 11 बर्त रक्खे हे ते में कोशश कीती 11 गी सद्दियै में उ'नेंगी भोजन कराया। भोजन च में उ'नेंगी अज्ज बनाया हा छोले, पूड़ी ते कन्नै खीर। ते महारानी ने बड़ी किरपा रक्खी, बड़े अच्छे तरीके कन्नै, सुख संपत्ति कन्नै संपन्न होएआ। ते मिगी लग्गेआ इन्नी अच्छी खुशी दी गल्ल ऐ ते में तुं'दे सभनें कन्नै बी सांझा करां। जै मां वैभव लक्ष्मी।